तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं हा एती ओती नहीं घुमाऊँ आप मन ला। क्या बोला तूने? ना कोई जगह, नया लोकेशन है, ना कोई है। सिर्फ मैं अपडेट देत हूँ मोर टीम के आदमी मन ला। ध्यान से सुनव आप मन, फलानिन फलाना हो, नाम नहीं लेत हूँ मैं हा। तो मैं ये बोलत रहूँ, मोर करा मैसेज आत हे कि हमन ला बताए नहीं इसे के। बहुत सारा आदमी हावे हमन के ग्रुप मा, बहुत झन ला अभी मैं मिलाए नहीं हूँ, काबर टाइम नहीं मिला, तेकर वजह से मैं मिलाए नहीं हूँ आप मन ला, और मिलाहूँ धीरे धीरे, है ना। और छालीवुड ब्लॉग आप मन तो जानत हो, अगर नहीं जानत हो तो मैं बता देता हूँ ओकर बारे में। छालीवुड ब्लॉग हर बोलत हे कि आप मन ग्रुप तैयार करो, शॉर्ट फिल्म बनाबो कहिके। त आप मन के भी जो जो कांटेक्ट में हावे, जो यूट्यूबर हे, जे इंस्टाग्राम में रील बनाथे, चाहे फेसबुक में हो, कोई सा भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म में हो, त अगर तुमन के कनेक्ट में होही तो ओमन ला बताहू। और शॉर्ट फिल्म के तैयारी करत हन, है ना। तो शॉर्ट फिल्म हमन बनाने वाला हन और स्क्रिप्ट भी लिखबो। अगर आप मन के पास भी, ट्रेन जाथे, थोड़ा एडजस्ट करू। अगर आप मन के भी पास स्क्रिप्ट है, स्क्रिप्ट तैयार करे होहू, अगर स्क्रिप्ट लिखत होहू, जो भी हो, कंटेंट हो, तो आप मन रेडी रखो और बताओ। एक पार्क में मिलबो सब कोई, और सब कोई मिले के बाद डिसाइड करबो कैसे कैसे है। अगर ये फील्ड में हो, यही फील्ड में हमन ला आगे जाना है। सोशल मीडिया में जो नहीं है, वो ये दुनिया में नहीं है अभी के डेट में, तो वही है। अगर एक दूसरे इंसान ला अगर आप मन नहीं जानत हो तो परिचित भी होथे, बहुत ज़्यादा बेनिफिट होथे। और आप मन तो फिर अच्छी तरीका से जानत हो मोला, तड़फड़ वाला ला भाई, एकदम साफ सुथरा सिस्टम रहिथे अपन ह। जो मोर चैनल में है भाई, मैं तो सबके सपोर्ट करता हूँ। जितना मोर से जो वीडियो क्रिएट करथे, मैं ओमन के फुल मेंशन, टैग, कोलोब्रेशन सब करथन हमन। काबर भाई, हर फील्ड में हमन समझथन कि ओकर का सिस्टम है। तो मैं रायपुर कब आत हूँ, तो मैं ह निकलत हूँ कल 16 तारीख के शाम तक मैं ह रायपुर पहुँच जाहूँ। फिर वहाँ से जो जो अपडेट है आप मन ला डेली व्लॉग, जैसे मोर चैनल में अभी मैं डलत है डेली व्लॉग, और डेली व्लॉग आथे संगवारी हो सुबह 9 बजे, और कभी कभी आ जाथे शाम के 6 बजे। तब मोर ये दोनों टाइमिंग है, 9 बजे और शाम के 6 बजे। बाकी ये बीच में कोई वीडियो वगैरह नहीं डले रहे, जो सुबह के डलथे ओकर बाद शाम के डलथे। कभी कभी मतलब एक दिन में दो वीडियो आ जाही, और कभी कभी एक दिन में एक ही वीडियो रही। मतलब अपडेट भी देहे बर लगथे आप मन ला, काबर जागरूक करना जरूरी हो जाथे। अगर टाइम पास बर बनाथव तो अच्छा है, बनाओ मोर साथ में। आप मन के साथ साथ तो तड़फड़ जिंदाबाद है ना। और फिर सपोर्ट बर तो भाई बैठे छे, तो फिर ठीक है। छालीवुड ब्लॉग जो चैनल है ओला सर्च मारो और वो टीम से जुड़ाओ। अगर वो ग्रुप में नहीं जुड़े हो तो मैं आके जोड़हूँ, सब ला एक जगह इकट्ठा करवा के बात करबो। काहे एक दूसर से डिस्कशन भी बहुत ज़्यादा जरूरी रहिथे, है ना। अगर आप मन नया क्रिएटर हो तो सोशल मीडिया में जुड़ना चाहत हो तो हमन से कांटेक्ट करो, इंस्टाग्राम में मैसेज करो, हमन आप मन ला रिप्लाई जरूर करबो। जरूरी नहीं है कि मैं एक ही अकाउंट चलाता हूँ, मोर चार सोशल मीडिया अकाउंट है, जो जो है का का है मैं आप मन ला बता देता हूँ। एक है यूट्यूब, दूसरा है इंस्टाग्राम, तीसरा है फेसबुक और चौथा है हिप्पी, है ना। तो चार सोशल मीडिया प्लेटफॉर्म है जेमा से मैं यूज़ करता हूँ और काफ़ी अच्छा व्यूज़, ऑडियंस मिल जाथे। और रही बात पेमेंट की, तो पेमेंट भी मिलथे और कैसे कैसे मिलथे सब ला अपडेट दूँ। काबर भाई बिहाइंड the scene अतना दिन से मैं बनात रहे हूँ तो नहीं बतात रहे हूँ, लेकिन अब का का होथे डेली लाइफ स्टाइल में आप मन ला पता चल जाही। अगर अच्छा लगथे तो फॉलो करहू, सब्सक्राइब करहू, अगर अच्छा नहीं लगे तो धन्यवाद देखे बर। इहाँ उहाँ के जात ले तड़फड़ छत्तीसगढ़। और बाकी अपडेट मैं हा रायपुर आए के बाद दूँ, कल आत हूँ मैं रायपुर शाम के।